भाई वाह। लाखन बर के लाख बरोबर टूट गे हे। हैं? काल होगे रे, जंजाल होगे ना। ए बाबू, बचा ले गा। ए बाबू। ए बाबू। ए बाबू। बाबू बचाही तोला। बाबू कइसे बचाही? बाबू कइसे बचाही? बाबू कइसे बचाही तोला? ए बाबू। बचा ले गा। मैं तो अंग्रेजिया बाबू बोतल के दीवाना। ए, एक्सक्यूज मी, ए, एक्सक्यूज मी, हेलो, मैं ठीक हूँ मैं, ओके? अइसना घर म मोर दाई ददा मन दे रहिस। दिन रात जिंदगी बितात हंव एकर साथ म, लेकिन ये आदमी समझत नहीं हे मोला। Okay, I am fine. दरुहा गतर के संग ल धरा दे हे मोर दाई ददा मन। खेती खार करत रहितेंव, कोनो गरीब के घर म दे रहितिस त। आए दिन लड़ाई झगड़ा, गाली गिल्ला, कब तक इंसान बर्दाश्त करही? बर्दाश्त के ओ पार हो गे हे मोर। भाई, फोन आथे, माँ के फोन आथे। हेलो। हेलो। हाँ माँ, पाँव परत हँव। खुश रहो बेटी। बने बने हो? का बने बने अम्मा? थोड़कन पी के मैं आहूँ। कइसे, कइसे घर म दे दे हस अम्मा? देख न, दरुहा हे, रात दिन गाली गलौज करथे मोला, रात दिन मारपीट करथे। मैं काला दुख ल बतावँव अपन, बता ना, काला काला तैं ह मोला धरा दे हस, फंदा दे हस। भाई कहे रहिसे कि मैं फांसी लगा ले हँव, पापा कहे रहिसे कि मैं फांसी लगा ले हँव, तैं कह दे रहस कि घर दुआर ल छोड़ के चल दे हँव। तुँहर चक्कर म पूरा मोर जिंदगी बर्बाद होगे। दरुहा भंगा के संग ल धरा दे ह। रात दिन मार पीट पीट के हाथ गोड़ ल पूरा टोट फोड़ डरे। अउ इहाँ तक काम बूता करवाहूँ, तेकर बावजूद कहिथे साग ह नइ मिठाथे, नमक ल जादा डाल देथस, सब्जी म मिर्ची ल जादा डाल देथस, नंगत के चढ़ दे, तुमन ल का पता हे? बोल ना अम्मा। अब कइसे करबे बेटी? उम्र सारी। ये तोर किस्मत म रहिस, त का करबे? अम्मा सुन ना, मैं रखत हँव, दरुहा आगे रखत हँव। हाँ, काय? हे भगवान। Oh no! फेर तैं पइसा ल चोरा के लेगे का जी? पेटी म धरे रहूँ, तेनो ल नइ बचाय लगथे। अतेक तार के काबर पी पी के आथस जी तैं ह घर म? रोज के रोज तोर पियई से मैं परेशान हँव। चुप बे। वो बंद कर। तोर माँ मोला पइसा देथे का बे दारू पिए बर? नइ दे, नइ दे। तोर बाप देथे? नहीं। साले अपन पइसा के पीथँव मैं हा। हाँ। समझे? हाँ। तोर भाई मोला पइसा नइ दे। हाँ। अउ तैं फेर बोले कइसे मोला बे दरुहा हे कहिके? अइसने निकल गिस। कइसना निकल गिस हे? अइसने बोल परे हँव जी, ले गलती हो गे। दोबारा निकलही ना, त फेर तैं निकल जाबे। ले, नइ कहँव, माफ कर दे। जुबान ला। हाँ, लगाम रखव, रखव। ठीक, वेरी गुड। समझदार हे रे। Oh no! अब भीतर म सूते ल छोड़ के, हे भगवान, पेल धर के लेगे। का होगे अम्मा, तैं काबर मुड़ी ल अइसना उंधाय हस? का करँव बेटा, वो बड़की बिटिया के छोटकी अति दुख पावत हे, अति दुख पावत हे। कइसे, कइसे? हैं? अउ वो बड़की हर मस्त खुशी खुशी हे, मोर खोजे रिश्ता हे त मस्त हे, ना मांस खाय, ना मछली खाय, ना दारू पानी पियय, त सुग्घर हेवय। अउ वो छोटकी का तोर ददा ह दे पारे हे दारू के नशा म। वो दरुहा? तो आय बाय, हाँ, ओका मारत पीटत हे, फोन करे रहिसे मोका। अब क्या बोला? दरुहा, जबान के दूध वहाँ। कुछ नहीं बोले हम भगवान। मैं सब सुनत रहे हँव। हाँ। तोका नहीं कहे हँव। क्या? एकलेख बेटा, एकलेख। तुमको रहना है कि नहीं? मोका तिहे रहना है। बहुत मार मारूंगा, ज्यादा बोलोगे तो। दारू पीता हूँ, होश में रहता हूँ। हो गया, हो गया। ये सब म ना मोर बाप के गलती हे। दारू पानी पी के रिश्तेदारी ल जोड़ दिए हे। आज वो दरुहा तीर नइ जा रहितिस त मोर बहिनी कतका सुख करतिस। हाँ, मैं तो एकदम बढ़िया। तैं बता, खाना वाना खाए रे? हाँ, सब ठीक हे। अच्छा, ठीक हे, ले रखत हँव, अपन ख्याल रखबे। अबे मोर सोन परी। हाँ? तैं काखर मेर गोठियावत हस तरी तरी? मोर बहिनी तीर बात करत रहेंव। कोन बहिनी? कोन बहिनी? तोर डेढ़ सास। मोर बड़े बहिनी, मोर दीदी कना बात करत रहेंव। हाँ। ए दे रुक तो, अम्मा के फोन आथे। अम्मा बाबू। अम्मा के फोन हे। नहीं उठाओं, भइगे रहन दे। उठा ना। नहीं उठाओं, रहन दे, भइगे। उठा, बात कर। नहीं, नहीं, नहीं करंव मैं, बाद में कर लेहूं अपन माँ बाप कना बात। जरूरी हे का अभीचे गोठियाना? तोर इही आदत के नाम से ना तोला मार पड़थे। तोला छरत ले कूटथंव तोर इही नाम से। मोर सामने में तोला बात करे में का तकलीफ हे? तैं ना जी, हाँ। सबसे पहली बात, दारू पानी पी के आथस, आय बाय मोला गारी बकथस, मोला मारथस पीटथस। मोर माँ बाप मन ला पता चलही कहिके मैं ह चुपकन अपन जिंदगी ला खुआर करत हंव तोर संग म, जाने, नहीं बताना चाहंव, फिर भी एक दिन बता परेंव अपन दाई ला मैं ह के मोला बोलत रहिस माँ कहिके उल्टा सीधा। तोर इही सब के चक्कर में ना मैं बहुत परेशान हंव। ए तो तैं सुधर जा त मैं कुछ गलती नहीं करंव, वैसे भी मैं कोई गलती करंव नहीं। अपन परिवार वाले मन कना बस बात करथंव, काबर तैं मोर ऊपर शक करथस यार बेवजह? पारा मोहल्ला गांव बस्ती सब तोर चरित्र के ऊपर मोला सब बात बताथे। का करे हंव मैं ह? का करे हस तैं जानबे नहीं? मोला गांव वाला मन एक एक बात बताथे। का? एक एक बात बताथे तोर तिरिया चरित्र के बारे में। मैं का तिरिया चरित्र करे हंव तेला बता तो, मोर चरित्र में लांछन लगात हस। तोला शरम नहीं लगय? का लांछन लगात हंव मैं? यही बोलत हस कि तोर तिरिया चरित्र के बारे में सब झन बताथे कि। हाँ। का बताथे, का करे हंव तेला बता मोला। तैं नहीं जानत हस का करे तेला। तेला पहिन भगवान के। तेला पहिन। का करे हंव तेला बता। काकर मेर जाथस घूमे बर गाड़ी में? कहाँ मेर जाके नाश्ता पानी घूमथस, होटल फोटल? का? हैं? गांव बस्ती के मन सब मोला बताथे, तोर ये आदत ला देख के मैं दारू पीथंव। तोला शरम नहीं लगय? तोला गांव बस्ती के मन ला शादी करके लायस कि मोला शादी करके लेके आयस? तोला गांव वाले मन ऊपर भरोसा नहीं करके मोर ऊपर करना चाहिए, क्योंकि मैं तोर अर्धांगिनी हंव, आधा अंग के नारी। तैं मोर जिंदगी हस, मैं तोर जिंदगी हंव, एखर लिए शादी करे जाथे, समझे? औरत के ऊपर चरित्र में दाग लगाने के लिए नहीं, उल्टा सीधा बोलने के लिए नहीं। कुछ भी बोलत हस, ककरो भी बारे में कुछ भी नहीं बोलना चाहिए बिना जाने सोचे समझे। अबे, एती आ। काय? एती आ। काय? एला ओती फेंक ना, कहा बैठा। बैठ। काय? दे पैसा दे दारू पिए बर। मैं कहाँ पाहूँ? पैसा दे। धराए हच? नहीं तो एला बेच देहूं। ये दे। कम से कम मोर दारू के काम आही। नहीं दंव दाई मैं एला बेचे उचे बर। काबर नहीं देबे? धराए हच लेके। पहिराए हच एला लाके। कोन पहिराए हे? दारू बर पैसा दे दे, नहीं तेला बेच दूहूं, नहीं तो खेत खार ला पूरा गहना धर के दारू पीहां। हाँ, हवा तेला गहना धरबे। हाँ। भारी बहाना करके तो तुमन लाए हव मोला शादी करके, खेत हे खार हे कहिके एक ठन घर म लाके बेड़ देव। का बहाना करके लाए तोला? अपने मुँह ले ना जी, अपने बेइज्जती मत करे कर। खेत खार कहिके जबरदस्ती बेइज्जती करत हच। त तोर दाई ददा इहाँ काला देखे आए रहिसे बे? तोला। त फेर कइसे कहत हस? हम कहेन, का करन दाई, अब कइसे करन? होगे ते अपन दाई ददा बोल। ओकरे गलती, मोर ददा के गलती के वजह से तो मैं बेड़ाय हंव इहाँ। तोर चक्कर में मैं पैसा का तो धराए हच कमा के। ला जा, जा, ला। नहीं, नहीं, नहीं। रात के ना एला निकाल के बेच दूं तो तोला अच्छा लगही? ले बेच देबे, बेच देबे, देखे जाही किस्मत करम हे। हाँ, चल ठीक हे, साले। जा, जा, पीबे खाबे, दोस्ती यारी, दोस्ती यारी कहत रथस हर हमेशा। का करी, उधारी बाड़ी ली, जात हंव कहिके खसक दिस, नहीं तो पैसा ला फेर चोराही। खर मुंह में आगी लगा तेला। जा, जा। अरे, कहाँ होगे? एखर नंबर लगत नहीं हे। रामराज, ए रामराज, एखर नंबर भी नहीं लगत हे, घर में हवय कि नहीं? अउ अजी, कहाँ हवय रामराज ह? बैठा, बैठा, नहीं हे, वो तो वही डहर गे हवय। अरे, मैं ओकर कना काम, मतलब घर के ना ठेका मैं दिलवा रहे हूँ घर बनाए बर। हाँ, हाँ। अभी तक काम करबे नहीं करे। त पैसा वैसा दे रहा का? अरे, दिए रहूँ मैं। अरे, वही पैसा काम भी नहीं करत हे, समझ में नहीं आत हे, का करे पड़ही। मोबाइल करत हस न, त मोबाइल ह घर म हे, मही रख। अरे, ओ राम राम भाई। हाँ, ललित भाई, अरे, कैसे भाई, तैं फोन भी नहीं उठावत गा, एती गा, घर भी बनावे भी कि नहीं बनावे गा, कैसे गा? अरे, घर वाला छोड़ ना यार, मैं घर म नहीं हे, तैं मोर घर अंदर कैसे प्रवेश करे? अरे, मैं फोन लगाए हूँ गा, तबे ना, नहीं होय ना, तब पैसा ले लिए। अनुमति के आप अंदर आए हो? अरे, अनुमति मैं तोला खोजत खोजत आए हूँ गा, मैं गा। हाँ। हाँ। ये सब मोला पसंद नहीं है भाई। अरे, ठीक है भाई, पैसा ले लिया गा, घर बनावे कि नहीं बनावे, तेला बता वो बाद में देखबो। अरे। छोड़ ना, वो बाद में देखबो, अभी तैं निकल। ले चल, ठीक है, देखे, ठीक है, हाँ। निकल तैं निकल। कस रे? काय? तैं फोन कर करके काला बलात हस? मैं कोनो ल नहीं बुलाए हंव। यार बनाए हस। कोन कइसे? मैं नहीं रहंव त फोन कर करके तैं दुनिया भर के आदमी ल इहाँ बुला बुला के। अरे मैं नहीं बुलाए हंव मोर देवता। वो आय रिहिस तेन कोन ए? वो तो तोरे दोस्त हे। मोर दोस्त नो हे, वो तोर यार हे। हे भगवान, हैं? कोन कहिस हे तोला मोर यार हे कहिके? त मोर बिना अनुमति के गैर मौजूदगी में वो कैसे घर में आगे? देख जी, बार बार तैं ह ना, देख, चोर ला चोरी कहिबे ना, त बार बार मैं इंसान हा, हाँ, मैं चोरी करे हंव कहिथे। ओइसने जेन करना तेन कर ले। हाँ, हरे मोर यार। का तोर यार हरे? छोड़ ना जी, दर्द। हैं? छोड़ ना। का तोर यार हरे? हैं? छोड़ ना, पिरात हे। का तोर यार हरे? का तोर यार हरे? माँ। हैं? दाई। का तोर यार हरे? छोड़ ना। हैं? का तोर यार हरे? छोड़ ना, हैं? छोड़ ना जी। का यार हे तो? छोड़ ना, छोड़ ना, नहीं कहंव, आज के बाद नहीं कहंव, नहीं कहंव, गलती हो गई भगवान, हो गई गलती। छोड़ ना जी, छोड़ ना, बहुत गाँव, गली, मोहल्ला में मोर बेइज्जती करवात हस, मोर नाक नक्शा कटवात हस, हैं? नाक नक्शा कटवात हस। बता, फंसाओ साले। छोड़ ना जी। हे भगवान, बना दे। ए, का हो गे नोनी तोला वो? कुछु नहीं हो हे। त कैसे खोरात खोरात आथस तैं वो? ओ ना, हपट गे रहेंव, ओही में चाचा। नहीं, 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 तोला जरूर मारे होही टूरा। नहीं, नहीं मारे हे। हाँ, त कैसे खोरात आथस तैं? काल सुनेन का, हाँ, हाँ। मारिस, मस्त हैं? काम करत हैं? रात दिन। सही में कैसन खूने खून हो गए हे, देख तो कैसे बेचारी का अपन बीवी का कतना मारे हे। ऐसा इंसान का मतलब कि भाई। ए बाबू। अउ कहाँ हे अम्मा बाबू? ओमन बाजार गए, बाजार। उम्र सारी। ये नोनी के बारे में सोचे हो ना? अउ दीदी मन फोन आइस का? फोन तो आ रही, लेकिन अब तोर तो फोन नहीं लगे, कहाँ रहिथे तेन? अरे, मैं ऑफिस में काम करथंव भैया, तो वहाँ मोबाइल अलाउ नहीं हे मालूम। एती घर ले जाथंव, साले मोबाइल जमा करवा लेथे। का करबे? नोनी हे तो ठीक हे। हाँ। छोटे के बात सुने तब ले मोर दिमाग खराब हे। लगा तो, फोन लगा तो। फोन लगाओ ना। हाँ, हाँ। ए भैया लग गे। देखो। हेलो। हेलो। हाँ, नोनी। हाँ, पाँव परत हँव भैया। खुश रहो। मैं का का सुनत हँव तोर बारे में। का बताओं भैया, तोला अम्मा कुछु कहिस हे का? हाँ, बतात तो रहिस तोर बारे में। का बोलिस हे? मारथे पीटथे कहिके दरुहा। हाँ, हाँ, उसने गाली देथे कहिके। हाँ, हाँ। बहुत तकलीफ में हँव भैया, मैं का बताओं तुमन ला। बहुत तकलीफ में हँव, तुमन कैसे कैसे घर में मोला दे दे हव। बहुत तकलीफ काटत हँव, पूरा हाथ गोड़ मोर छिला गे, कतना गुंडा गुंडा मारथे, गिल्ला गिल्ला के। खाना पीना सब में तकलीफ उठात हँव, मैं का दुख ला बोलँव अपन मारे। मैं घर भी नहीं आ सकँव, काबर कि बेटी मन तो पर धन होथे ना, पर के अंगना जाथे तो दुख काटय कि सुख काटय। भैया, मैं रखत हँव, मैं बाद में बात करहूँ। नहीं, नहीं, सुन, अब कैसे करबे नोनी अब? मैं का बोलँव भैया, कुछ नहीं। लात के भूत हे ना, बात में नहीं माने। तहूँ लगा अपन कति ल, फिर बाद में होही देखे जाही, लतिया साले ला। मैं नहीं मार सकँव भैया, पति परमेश्वर होथे, ये चीज ला तो आप ही मन मोला बचपन से संस्कार दे के भेजे हो ना। और तो कैसे करबे, जितना तकलीफ हे तो फिर? झेलहूँ दुख तकलीफ ला, का करँव? अरे मार साले ला। नहीं, मैं नहीं छोड़ सकँव हाथ ओकर ऊपर। नहीं, नहीं, कोई ना कोई तो करे परबे, कब तक ले सहत रहिबे तैं? कैसे समझाओं, कैसे का करो, समझ में नहीं आय। का कब तुमन ह भी दिमाग देथव भैया, कैसे मारँव मैं ओला? तो कैसे करबे, मारे परबेच करही, जान से थोड़े मारना हे तोला। नहीं मारबे तो फिर तोही ले दोहंगही ओहा। मोला दोहंगही? लगा एको दिन तो फिर लतिया साले, लात के भूत में मानबे नहीं करे बात में। भैया तो सही कहत हे, अगर मैं एला मारहूँ तो हो सकथे सुधर जाए, एक दू झापड़ मार के छोड़ दूँ। अउ नहीं मारहूँ, नहीं सुधरही तो एको दिन मोला मार मार के तो मोर जीव ला निकाल दिही एहा। आज तो प्लानिंग करके रखहूँ, मारहूँ एला। ठीक कहिस। आज कोई तोर यार नहीं आय का बे? सज धज के एकदम बैठे हस। तोला शरम नहीं लगे, कुछ भी बोलथस? का कुछ भी बोलथस? कुछ भी कैसे बोलथस तैं? का यार, का बन ठन के बैठे हँव मैं? बे, मुंह बंद कर। नहीं तो कैसे करबे? तैं का करबे? कैसे करबे तैं? तैं का करबे? सुन ना, जब से आए हँव तब से मैं तोर सहत आत हँव, है ना? अब मैं सहने वाली नहीं हूँ। तैं वो मत समझ मोला। तो? कुछू नहीं करंव। अबे, का करत हस बे? मोला गाली दे। मोर ऊपर हाथ उठाबे तैं? गाली दे रहे। अबे, मारे रहे। मोर ऊपर हाथ उठाबे तैं? हाँ, हाँ। मारहूँ। मोर ऊपर हाथ उठाबे तैं? हाँ, हाँ। अबे। रोज के रोज मैं तो सह पाथंव। रोज के रोज, रोज के रोज। मारबे, अउ मारबे। मोला मारथस, मोला मारथस, हैं? मोला मारथस। लाश बर, लाश बर के, लाश बर फूट गे, हैं? काल होगे रे, जंजाल होगे ना। ए बाबू, बचा ले गा। ए बाबू। ए बाबू। ए बाबू। बाबू बचाही तोला। बाबू कइसे बचाही? बाबू कइसे बचाही? बाबू कइसे बचाही तोला? ए बाबू। बचा ले गा। जादा ही थक गेंव, कनिहा गुबर ह पिराए लग गे, हाथ गोड़ सब्बो पिरात हे। हे भगवान, मोला माफ कर देबे। पति परमेश्वर होथे कहिथे, लेकिन आज मैं पाप कर डरेंव। नहीं भी करतेंव त कतका दिन ले मैं सही सही के रहितेंव। एक दिन मोला ये मार डरतिस, तेखर ले तो सुधर जाय, नहीं तो पूरा बिगड़ जाय। वही कति चल देतिस, वापिस से मत आतिस, जियत रखतिस भगवान ह, लेकिन ओला कुछू मत होतिस, मगर पी खा के आथे तेन ह नी पोसाय दाई।